আমার মনে হয় মানুষ এখন সত্যিই বিভ্রান্ত এবং আমি এটা একটু পরিষ্কার করার চেষ্টা করতে চাই। এবং তারা কি নিয়ে বিভ্রান্ত? মানুষ তাড়াহুড়ো করছে এবং তারা আতঙ্কিত হচ্ছে। আমি চাই না কেউ আতঙ্কিত হোক বা আমি চাই না যে কেউ চাপে থাকুক। সবাই ভিক্টোরি অফ দ্য অংশগ্রহণ করতে পারবে। তবে আমি ভিক্টোরি এস আসলে কি, এবং এটিই আমার মনে হয়েছিল এটি আমার মতামত। আমি ট্রেড সম্পর্কে ভাবছিলাম। আপনি জানেন ট্রেড কি? যেমন আমি প্লাম্বিং, এয়ার কন্ডিশনিং, হিটিং এবং মেকানিক্স শেখার তথ্য পড়েছি। স্পষ্টতই, কিন্তু সত্য হলো আমি ইতিমধ্যেই সেই দক্ষতাগুলি জানতাম। আমি সাধারণত পড়তে পছন্দ করি না, তবে আমি আপনাকে দুটি জিনিস বলতে চাই। প্রথমত, ট্রেড জব সম্পর্কে। ট্রেড জব হলো এমন চাকরি যার জন্য বিশেষ প্রশিক্ষণ এবং দক্ষতা প্রয়োজন, প্রায়শই ব্যবহারিক অভিজ্ঞতা বা ট্রেডের কাজ থাকে। কাজের সময়কাল এবং অবস্থান পরিবর্তিত হয়। সাধারণত প্রোগ্রামটি সম্পূর্ণ হতে 6 মাস থেকে 2 বছর সময় লাগতে পারে এবং সেই কোর্সের খরচ $1000 থেকে $2000 পর্যন্ত হতে পারে। এবং এটি কেবল মেকানিক্স নয়। আমি এখানে ফিরে এসেছি এবং আমি লোকেদের যা বলতে চাই তা হলো অ্যাশের সাথে বিজয় অর্থের বিষয় নয়। আচ্ছা, এটি একটি শিক্ষামূলক প্রোগ্রাম। আমি নিজের ভাষায় এটি বলবো। আমি জানি না অ্যাশ এটি পছন্দ করবে কিনা। না, তবে এটি ক্রিস জনসনের দর্শন। তিনি সেখানে আমাদের কি শেখাবেন? আমার মনে হয় এটি একটি ট্রেড, ঠিক যেমন হিটিং এবং এয়ার কন্ডিশনিং, গাড়ির ইঞ্জিন মেরামত বা ওয়াশার ড্রায়ার মেরামত। এটি আসলে এমন একটি ব্যবসা যা কিছু নিঃস্বার্থ মানুষ ডিজাইন এবং বিকাশ করেছে। অনেক পরিশ্রম, নিষ্ঠা এবং প্রতিশ্রুতি দিয়ে। না, এটি বিনামূল্যে। এটি এমন একটি ব্যবসা যা আমরা সকলেই শিখতে পারি। যে কেউ। এটি এমন একটি ব্যবসা যা আমরা অনলাইনে শিখতে যাচ্ছি। আমি মার্কেটিং, ব্যক্তিগত দক্ষতা, মানুষের সাথে কিভাবে কথা বলতে হয়। এটি একটি ব্যবসা, বন্ধুরা। এটি এমন একটি ব্যবসা যা আমি গত 20 বছর ধরে এই লোকদের জন্য কাজ করে আসছি এবং আমি এই অংশটি নিয়ে উত্তেজিত। তবে আমি চাই সবাই বুঝতে পারে যে অনেক মানুষ, যাকে আমি বলবো লাল, জানি না, আলোতে লাফিয়ে হ্যাঁ। আমি তোমাকে বলছি থামো, উভয় দিকে তাকাও এবং তারপরে এগিয়ে যাও। আমাদের জীবনে আমরা যা কিছু করি তার জন্য নিয়ম কানুন আছে। স্কুলের সময় হোক বা প্রথম চাকরি, বিয়েরও নিয়ম আছে। তোমরা সবাই এটা জানো। একবার ভেবে দেখো, এখন নিজেকে জিজ্ঞাসা করো, তুমিও কি সেই লাল আলো অতিক্রম করছো? গতকাল এবং আজ আমি একটি পোস্ট দেখেছি। কেউ বলছিল যে তারা আমার ভাই গেশ মেন্ডারের মুখ ব্যবহার করেছে এবং আইসের বিজয় যোগদানের জন্য কমিশনকে বলেছে এবং অর্থের চিহ্ন দেখিয়েছে। এটি একটি মিথ্যা পোস্ট। তুমি মানুষের উপর প্রভাব জানতে চাও। হে ঈশ্বর, আমাকে এতে জড়িত হতে হবে। উদ্বেগ মানসিক চাপ সৃষ্টি করে। আমি চাই না তুমি মানসিক চাপে থাকো। সবাই এতে জড়িত হবে। আমার জ্ঞান অনুসারে এখনও কিছুই শুরু হয়নি, ঠিক আছে? আমি চাই সবাই শিথিল হয়ে এটি সম্পর্কে চিন্তা করুক। তুমি একটি ব্যবসা শিখতে চলেছে, একটি অনলাইন ব্যবসা। মানে সব ধরনের, অনলাইন এবং অফলাইন, যা তোমাকে শেখাবে কিভাবে আয় করতে হয়। তা অনলাইনে হোক বা আপনার নিজস্ব ব্যবসা, এবং এতে তোমার কোনো খরচ হবে না। ফ্রি শব্দটি আমার খুব ভালো লাগে। আমার মনে হয় সবাই এটা পছন্দ করে। কিন্তু অনেকেই বেশ বিভ্রান্ত। আচ্ছা, 3 সাথে টাকার কোনো সম্পর্ক নেই। এটি একটি বিনামূল্যের কোর্স। আমি এটি এখন 18 বার বলেছি। বারবার বলবো, এবং অনেক দিন ধরে এখানে আসিনি। কেন? কারণ আমি অন্যান্য বিষয় নিয়ে খুব ব্যস্ত। প্রস্তুতির জন্য আমি আমার পথে আসা যে কোনো চ্যালেঞ্জের জন্য মানসিকভাবে অনুশীলন করছি, শেখা এবং বোঝার চেষ্টা করছি। যখন আমি ছাই দিয়ে জয় করব, তখন তুমি কি বুঝবে? তুমিও এখানে আছো, ভবিষ্যতের জন্য অপ্রয়োজনীয় চিন্তায় ডুবে আছো।
हैं, व्यवसाय के कई काम कैसे किए जाते हैं, इसकी ट्रेनिंग श्रेष्ठतम लोगों से लेने वाले हैं और मुझे पता नहीं क्या क्या होगा, लेकिन मैं उत्साहित हूं क्योंकि ये मुफ्त है। मुझे इसमें एक भी पैसा नहीं देना पड़ेगा, ना तो एक पैसा ना कोई छोटी रकम, ये मुफ्त है और हर कोई इसमें शामिल हो सकेगा। बस इसलिए कि आप अभी इसमें नहीं जुड़े हैं इसका कोई मतलब नहीं है, आप जरूर इसमें जुड़ेंगे, मुझ पर भरोसा कीजिए। ये सब निजी तौर पर हो रहा है, ये कई लोग इसे समझ नहीं पाते। हम यहां अपने निजी जीवन से जुड़ी बातें बता रहे हैं, शायद उन विषयों पर भी जिन पर बोलना नहीं चाहिए। फिलहाल ये एक निजी संगठन है, लोगों को इसके बारे में निजी तौर पर दूसरों से बात करनी चाहिए और फिर कुछ काम करके वे समझते हैं कि यह व्यक्ति उनके लिए सही है। क्या वे वाकई ये करना चाहते हैं? बात बस यही की है। शायद मैं अभी बहुत कुछ कह रहा हूं, लेकिन मैं आप सबको बताना चाहता हूं, गलत बात मत कहिए, गलत चीज मत पोस्ट करिए। जिस बारे में मैं चाहता हूं कि आप सोचें वह यह है कि आप कुछ ऐसा सीखने वाले हैं जो आपको उन जगहों पर ले जाएगा जहां आप कभी नहीं सोचे थे। मैं ऐसे ही सोचता हूं। मैं अब अच्छे, बुरे और कुरूप के बारे में नहीं सोचता, मैं सिर्फ परफेक्ट के बारे में सोचता हूं कि जब मैं ये स्किल सीख लूंगा तो क्या होगा, मैं इससे कहां जाऊंगा। यार, ऐश बफारो ने इसे पूरा सेटअप किया है जिससे इसे कोई भी आसानी से कर सके और मैं उत्साहित हूं, लेकिन फिर भी विक्ट्री विद ऐश कमाई से कोई संबंध नहीं रखता, बिल्कुल नहीं, इसमें कोई पैसा शामिल नहीं है। ठीक है, तो आराम से समय लीजिए, रिलैक्स करें, गहरी सांस लें। ठीक है, मिचिगन की उस ठंडी हवा में बाहर जाइए और गहरी सांस लें, क्योंकि इससे आप तुरंत जग जाएंगे। या जहां सुजी मकरे रहती है वहां लगभग 12 डिग्री ज्यादा ठंड होती है और इससे आप जरूर जगे रहेंगे। हे भगवान, मैं इसके बारे में बहुत उत्साहित हूं। मैं सच में यहां आकर बोल रहा हूं। मैं ऐसा करना नहीं चाहता था, लेकिन मैं चाहता हूं कि लोग शांत रहें और रिलैक्स करें। जो इसमें शामिल होना चाहे कर सकेगा। नया ट्रेड सीखना हो, आगे बढ़िए और स्कूल में दाखिला लें। वैसे बिल्कुल आपको इंजन पसंद है, मुझे तो उनसे प्यार है, मुझे इंजनों पर काम करना पसंद है। ठीक है, लेकिन क्या मैं अभी मैकेनिक्स सीखने के लिए $20,000 खर्च करना चाहूंगा? बिल्कुल नहीं। मैं हाथ से काम करने वाला व्यक्ति हूं, मुझे अकेले सीखना पसंद है, लेकिन ऐश के साथ आप सचमुच पैदल कदम रखकर इस जीत में प्रवेश कर पाएंगे। भविष्य में आप और श्रेष्ठतम विशेषज्ञों से किसी विशिष्ट पेशे की बारीकियां सीख पाएंगे। मैं इस बारे में बस इतना ही कह सकता हूं, लेकिन धैर्य बनाए रखें और शांत रहें। हम चाहते हैं कि हर कोई किसी भी हाल में सफल हो। हमारे पास ऐसे लोग हैं जो पर्दे के पीछे ऐसे काम कर रहे हैं जिन्हें अभी आप विश्वास भी नहीं कर पाएंगे। ठीक है, लेकिन मैं चाहता हूं कि आप सचमुच धैर्यपूर्वक शांत रहें, क्योंकि मुझे रोजाना 500 से भी ज्यादा जिज्ञासु सवाल लोगों की ओर से मिलते हैं। और आप जानते हैं, मुझे नहीं पता, मैं ये सब सवाल नहीं जानता। बस इतना जानता हूं कि मुझे उत्साहित हूं कि मैं किसी नई चीज में कदम रखने जा रहा हूं। पहले 59 कहां रुकिए, मैं 60 हूं, माफ कीजिए, मैं 60 साल का हो गया हूं। वैसे सबकी तरफ से बर्थडे विश करने के लिए धन्यवाद और हैप्पी थैंक्सगिविंग भी। 60 साल का हूं। क्रिस जैक्सन रिटायरमेंट से लौट रहे हैं कुछ ऐसा सीखने के लिए जो मेरी जिंदगी पूरी तरह बदलने वाला है। यही मेरा मनोवृत्ति है और कुछ नहीं, कुछ भी मेरी इस सोच को नहीं बदलेगा। यह हर व्यक्ति के लिए कितना शानदार होने वाला है। 18 से 106 वर्ष तक कोई भी इसे सीख सकता है, अगर आप सीखने के लिए तैयार हैं, अगर आप मेहनत करने को तैयार हैं। देखिए, पिछले कुछ महीनों में अशरफ फार ने मुझे कई बार कहा है, क्रिस, ये करते हुए तुम्हें कितनी मजा आने वाली है। यह मेरे कानों के लिए संगीत था, मेरे दिल के लिए संगीत था, यह मेरे दिमाग के लिए संगीत था और मैं हर रोज जो होने वाला है उसके लिए खुद को तैयार कर रहा हूं और मैं इसके लिए उत्साहित हूं। तुम क्यों नहीं? तुम्हें अभी तक ये नहीं मिला है, मिल जाएगा, घबराओ मत। ठीक है, ये बहुत लंबे समय तक रहेगा और जैसे ही ये लागू होना शुरू होगा, यार, मैं सच में इसके हर छोटे से छोटे पहलू के लिए बहुत बहुत उत्साहित और उत्सुक रहूंगा।